यलया मयूरवर्मन महाविहार भिंछेबालं विक्रम सम्वत 2038 सालय् खुया यंकूगु बोधिसत्वया मूर्ति 40 दँ लिपा लित हयेत ताःलाःगु दु। थथे 40 दँ न्ह्यः बोधिसत्वया मूर्ति खुयाः अमेरिकाय् थ्यंकूगु खःसा थथे अमेरिकाय् थ्यंकूगु मूर्ति विक्रम सम्वत 2056 सालय् लित हयाः छाउनी च्वंगु राष्ट्रिय संग्रहालयस तयातःगु खः। व हे मूर्ति पुरातत्व विभागलिसे प्रक्रिया पूवंकाः राष्ट्रिय संग्रहालयपाखें सुरक्षित रूपं भिंछेबालय् लित हःगु खः। बोधिसत्वया मूर्ति लित हयेगु निंतिं यलया मयूरवर्मन महाविहारया जःपिं छाउनी च्वंगु राष्ट्रिय संग्रहालयस सांस्कृतिक बाजागाजा सहित थ्यंगु खः। द्यः लित बीगु झ्वलय् संग्रहालयया प्रमुख जयराम श्रेष्ठं ताःइलंनिसें बोधिसत्वया मूर्ति थनया संग्रहालयस सुरक्षित साथ तयातयागु व बोधिसत्वया मूर्ति मयूरवर्मन महाविहारया हे खः धइगु माःगु कथंया प्रमाण पेश यानाः निवेदन तःगुलिं संग्रहालयपाखें द्यः लित बीगु ज्या जूगु धयादिल। 2056 सालय् अमेरिकां चाहिँ नेपालयात चाहिँ लित ब्यूगु जुल। 2056 सालं नं आः 2078 साल तक थन राष्ट्रिय संग्रहालय सुरक्षित साथ तयाः झीसं चाहिँ एक्जिबिसनय् तयातयागु जुल। आः थ्व गु खः माहौल सकस्यां नं थ्व चाहिँ मतलब पुलांगु लु अथवा फिर्ता व मूर्तित फिर्ता यंकेगु क्रमय् कयाः थ्व चाहिँ भिंछेबालया वय्कःपिन्सं नं छगू समितिपिन्सं नं थुइत चाहिँ मतलब फिर्ता यंकेगु धइगु आह्वान यानादिल, निवेदन तयादिल। वय्कःपिन्सं प्रोसेस पुरा यानाः चाहिँ स्थानीय निकाय, अले चाहिँ सिडिओ कार्यालय, जिल्ला प्रशासन कार्यालय, अले पुरातत्व विभागय् थ्यंक निवेदन तयाः फुक्क जाँच बुझ यानाबलय् चाहिँ थ्व भिंछेबालया मूर्ति खः धइगु आइडेन्टिफाई जुल। द्यः धइगु कुनै मूर्ति चाहिँ यथास्थानय् तयाः झीगु जीवन्त परम्परा सञ्चालन यायेमाः धइगु झीगु सकस्यां नं मान्यता दु। प्राचीन स्मारक संरक्षण ऐनय् नं अय् चाहिँ प्रोभिजन जूगु कारणं यानाः व फुक्क प्रोसेस पुरा यानाः थौं वय्कःपिन्सं लित यंकूगु दु। थ्व चाहिँ भिंछेबालया महाविहारय् प्रतिस्थापन याना। अथे मयूरवर्मन महाविहार सुधार समितिया नायः सुरेन्द्र बज्राचार्यं थःपिनिगु बालय् च्वंगु द्यः लित यंके दयाः तसकं लसता जाःगु थासय् आः द्यःया सुरक्षाया निंतिं छुं नं कसर मत्वःतेगु बचं बियादिल। सुरक्षा सन्दर्भय् प्यसः त्याःमाय्क गु सर्वसम्मत दुगु थें चाहिँ नि विहारय् थुके चाहिँ नि थ्व द्यः यंकाः चाहिँ नि मूल देगः द्यःथाय् चाहिँ नि थन जिमिसं प्रतिस्थापन यायेत स्वयागु। अले थुके चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि प्रत्येक दिन जिमिसं पालो पालो एक एक हप्ता पालो यानाः चाहिँ नि थुकेया लागि चाहिँ नि संरक्षण नाप चाहिँ न्हापांनिसें च्वयातःगु मूल क्वाःबाः द्यःथाय् जुइगु कारणं यानाः अन द्यनीगुनिसें चाहिँ नि दक्व व्यवस्था चाहिँ नि थ्व 450 मय्क चाहिँ नि सर्वसम्मत चाहिँ नि ज्येष्ठ क्रम अनुसार, रोल क्रम अनुसार चाहिँ च्वनाः चाहिँ थुके सुरक्षा व थुकेया चाहिँ नि पुनर्स्थापना जिमिसं चाहिँ कार्यक्रम चाहिँ नि यात। बोधिसत्व द्यःया मूर्ति लित कायेत यल महानगरपालिकाया उपप्रमुख गीता सत्याल, वडा ल्याः 7 या अध्यक्ष कुलबहादुर महर्जन लगायतया जनप्रतिनिधिपिं थ्यंगु खः। यो कामले यो एकदम सौहार्दपूर्ण वातावरणमा जुन यहाँहरूले मूर्ति दिनको लागि यति धेरै, हामीले खासै त्यति भाइ र हाम्रो सुरेन्द्र भाइले मसँग, दिदी, हाम्रो मूर्ति म्युजियममा भेटेको छ, अब हामीसँग आधार प्रमाण त केही छैन, एकचोटि यो कामको लागि अगाडि बढौँ न भन्दाखेरि मैले चाहिँ ल भाइ, अगाडि बढौँ न, यस्तो राम्रो काम, यति पवित्र काम गर्न पाउँदा त म किन पछाडि हट्थेँ र, म त अगाडि बढिहाल्छु नि भनेर यो प्रोसेसिङ सुरु भयो। त्यो प्रोसेसिङ गरेर आज हामीले मूर्ति लगेर त्यहाँ पुनर्स्थापना नै गर्न पाउँदा म त यति खुसी छु कि यहाँ लगायत यहाँको सम्पूर्ण टिमलाई नै एकदम धन्यवाद दिन चाहन्छु। वय्कःपिन्सं नं द्यःया मूर्ति संरक्षण यायेत थःपिनिगु निकायपाखें माःगु कथंया ग्वाहालि यायेगु प्रतिबद्धता प्वंकादिल।